శ్రీ గురుభ్యో ఋషిభ్యో మహేభ్యో మనకు హిందూ ధర్మంలో మన సనాతన ధర్మంలో ప్రతి దేవతకు ఎన్నో శ్లోకాలు స్తోత్రాలు మంత్రాలు ఉన్నాయి అలాగే మనకు దేవతలు కొన్ని కోట్లు ఉన్నాను అని చెప్తారు అలాగే ప్రతి దేవతకు కవచాలు స్తోత్రాలు అస్తోత్తరాలు సహస్రనామాలు ఇలా మీరు చెప్పుకుంటూ పోతే ఎన్నో ఉన్నాయి హిందూ ధర్మాన్ని పాటించే వాళ్ళైనను లేదా వేరే మతం వాళ్ళైన ఎవరైనానో రోజు ఒకే ఒక స్తోత్రం ఖచ్చితంగా భక్తి నిష్ఠ శ్రద్ధ వీటన్నిటినీ రంగరించుకొని మనము చేయగలిగితే ఆ ఒక్క స్తోత్రమే లేదా ఆ నూట ఎనిమిది నామాలే మనల్ని మన జీవితాన్ని గట్టెత్తిస్తాయి అది ఏ శ్రీ లక్ష్మీ అష్టోత్తర శతనామా ఈ లక్ష్మీ అష్టోత్తర శతనామావది ఎంతో పవిత్రమైనది శక్తివంతమైనది మరియు మహిమాన్వితమైనది ఈ ఒక్క స్తోత్రంతో లేదా ఈ నూట ఎనిమిది నామాలతో మనము కావలసినవన్నీ అంటే మనకు జీవితంలో ఏవేవి కావాలో అన్ని మనం సంపాదించుకోవచ్చు ఎందుకంటే మహాలక్ష్మీదేవిలోనే అందరూ ఉన్నారు అంటే శక్తి స్వరూపిణి ఉంటుంది దేవి ఉంటుంది అలాగే స్వరూపము ఉంటుంది మనము ఈ నూట ఎనిమిది నామాలు చెబితే మనకు అత్యుత్తమమైన మరియు మనము ఊహించలేనంత ధనము సంపదలు మరియు ఆభరణాలే కాకుండా మనకు మనశ్శాంతి ఆ తర్వాత వినలేని ఆరోగ్యము లేదా మనం ఏ పని చేస్తుంటూ కూడా అందులో ఏ ఆటంకాలు లేకుండా ముందుకు సాగిపోవడము ఇలాంటి ఎన్నో ప్రయోజనాలు మనకు లాగే వస్తాయి కాబట్టి మనము ఈ అష్టోత్తర శతనామాని అంటే మహాలక్ష్మి అష్టోత్తర శతనామాని ప్రాతినిత్యము చేయడం అనేది మన యొక్క కనీస ధర్మం ఇది ఒక్కటి చేస్తే ఇంక ఏ ఒక్కటి ఏ స్తోత్రము ఏ మంత్రము చేయనక్కర్లేదు అలాగే లక్ష్మీదేవి విష్ణువు లేని చోట నిలవదు అంటే మనం విష్ణుమూర్తిని కూడా సాధారణంగా భక్తి స్వరూపంతో భక్తి నిష్టలతో మనము పూజించవం

हरिहर ब्रह्मादिभिः सेविताम् पार्श्वे पङ्कज शङ्खपद्मनिधिभिर्युक्ताम् सदा शतिभिः सरसिजनयने सरोजहस्ते धवलतरांशुकगन्धमाल्यशोभि भगवति हरिवल्लभे मनोग्ने त्रिभुवनभूतिकरी प्रसीद मह्यम् ॐ प्रकृत्यै नमः ॐ विकृत्यै नमः ॐ विद्यायै नमः ॐ सर्वभूतहितप्रदायै नमः ॐ श्रद्धायै नमः ॐ विभूत्यै नमः ॐ सुरभ्यै नमः ॐ परमात्मिकायै नमः ॐ वाचे नमः ॐ पद्मालयायै नमः ॐ पद्मायै नमः ॐ शुचये नमः ॐ स्वाहायै नमः ॐ स्वधायै नमः ॐ धाय नमः ॐ धन्यायै नमः ॐ हिरण्मयै नमः ॐ लक्ष्म्यै नमः ॐ निपुष्टाय नमः ॐ विभावर्यै नमः ॐ अदित्यै नमः दीप्तायै नमः ॐ वसुधायै नमः ॐ वसुधारिण्यै नमः ॐ कमलायै नमः ॐ कान्तायै नमः ॐ क्षमायै नमः ॐ क्षीरोदसम्भवायै नमः ॐ अनुग्रहपराय नमः नमः ॐ अनघायै नमः ॐ हरिवल्लभायै नमः ॐ अशोकायै नमः ॐ अमृतायै नमः ॐ दीप्ताय नमः ॐ लोकशोकविनाशिन्यै नमः ॐ धर्मनिलयायै नमः ॐ करुणायै नमः ॐ लोकमात्रे नमः ॐ पद्मप्रियायै नमः ॐ पद्महस्तायै नमः ॐ पद्माक्ष्यै नमः ॐ पद्मसुन्दर्यै नमः ॐ पद्मोद्भवायै नमः ॐ पद्ममुख्यै नमः ॐ पद्मनाभप्रियायै नमः ॐ रमायै नमः ॐ पद्ममालाधराय नमः ॐ देव्यै नमः ॐ पद्मिन्यै नमः ॐ पद्मगन्धिन्यै नमः ॐ पुण्यगन्धायै नमः ॐ सुप्रसन्नायै नमः ॐ प्रसादाभिमुख्यै नमः ॐ प्रभायै नमः ॐ चन्द्रवदनायै नमः ॐ चन्द्रायै नमः ॐ चन्द्रसहर्यै नमः ॐ चतुर्भुजायै नमः ॐ चन्द्ररूपायै नमः ॐ इन्दिरायै नमः ॐ इन्दुशीतलायै नमः ॐ आह्लादजनन्यै नमः ॐ तुष्ट्यै नमः ॐ शिवायै नमः ॐ शिवकर्त्यै नमः ॐ सत्यै नमः ॐ विमलायै नमः ॐ विश्वजनन्यै नमः ॐ तुष्ट्यै नमः ॐ <imitation> दारिद्रनाशिन्यै नमः ॐ प्रीतिपुष्करिण्यै नमः ॐ शान्तायै नमः ॐ शुक्लमाल्याम्बरायै नमः ॐ श्रियै नमः ॐ भास्कर्यै नमः ॐ बिल्वनिलयायै नमः ॐ वरारोहायै नमः यशस्विन्यै नमः ॐ वसुन्धरायै नमः ॐ उदाराङ्गायै नमः ॐ हरिण्यै नमः ॐ हेममालिन्यै नमः ॐ धनधान्यकर्त्यै नमः ॐ सिद्धये नमः ॐ स्त्रैणसौम्याय नमः ॐ शुभप्रदायै नमः ॐ नृपवेश्मगतानन्दायै नमः ॐ वरलक्ष्म्यै नमः ॐ वसुप्रदायै नमः ॐ शुभायै नमः ॐ हिरण्यप्राकारायै नमः ॐ समुद्रतनयायै नमः ॐ जयायै नमः ॐ मङ्गलादेव्यै नमः ॐ विष्णुवक्षस्थलस्थितायै नमः ॐ विष्णुपत्न्यै नमः ॐ प्रसन्नाक्ष्यै नमः ॐ नारायणसमाश्रितायै नमः ॐ दारिद्र्यध्वंसिन्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ सर्वोपद्रपवारिण्यै नमः ॐ नवदुर्गायै नमः ॐ महाकाल्यै नमः ॐ ब्रह्मविष्णुशिवाग्िकायै नमः ॐ त्रिकालज्ञानसम्पन्नाय नमः ॐ भुवनेश्वर्यै नमः श्री महालक्ष्मी अष्टोत्तरशतनामावली सम्पूर्णम्